जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे आप मन सब? आशा करत हों कि आप सब बढ़िया होइहा। अभी सुबह के बज गए हे 10:15 अउ हो गए हन हमन रेडी। अउ हमर पति देव जी बैठे हे इसने खाली ठेलहा, कुछ काम बूता नहीं है ता, अउ नहायब कहा तो नहात भी नहीं है। तो चला संगवारी हो, पति देव जी करा कुछ सवाल पूछथन, देखथन जवाब मालूम है कि नहीं। संगवारी हो, देखे तो बैठे हे मोबाइल देखत। का करत हे जी? लड़की देखत हों शादी करे बर। अच्छा, एक झन ला तो पहले अच्छा से पाल पोस लेवा, तेकर ले तो अउ लड़की देखिहा। ते बहुत सवाल करथस। त बता, ठल्ला ठल्ला कैसे बैठे हे? कछु काम बूता नहीं है? हवे ना, हवे। का तब बूता कैसे नहीं करत? चुपचाप बैठे। जाहूँ तुरंत पाकिस्तान। ऐसे पाकिस्तान जइहा। थोड़ा देर में। पानी पी लेते हैं। तो का काम है? मैं तुम्हर करे अब खाली बैठे ठल्ला त सवाल पूछत हूँ, ओकर जवाब बताइहा, नहीं बताइहा तो तुमला 100 रुपये मोला देहे ल पड़ही। सोच लिया, सही सही जवाब देहे ल पड़ही तुमला। अब अगर जानदार है, तय बोल देबे। हाँ, ठीक है, चला। 100 रुपया। हाँ, ठीक है, मंजूर है। ठीक है। ठीक है। तो ठीक है संगवारी हो, देखथन पति देव जी ला सवाल के जवाब पता है कि नहीं। और आप मन ला अगर पता होही तो कमेंट करके जरूर बताइहा, और नहीं पता होही तबो कमेंट करके जरूर बताइहा। और हमर चैनल, हमर वीडियो आप मन ला कैसे लगथे तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, लाइक कर लिहा और कमेंट करके जरूर बताइहा भाई, कैसे लगथे हमर वीडियो। ठीक है, तब चला पूछना सवाल। 100 रुपए के सवाल। जवाब जरूर देना। हाँ, जवाब तो देहे ल पड़ही। सवाल पूछा। ठीक है, चला तो मैं पूछत हूँ, छत्तीसगढ़ी जना लोग पूछत हूँ आप ला। ठीक है, ता बताओ, सुक्खा तरिया मा कोकड़ा फड़फड़ाए। सुक्खा तरिया मा कोकड़ा फड़फड़ाए। हाँ। ऐसना कोई सवाल नहीं है, समझे? छत्तीसगढ़ी जना मा। हवय, हवय, हवय। हवय? सुक्खा तरिया मा कोकड़ा मछली धरे फड़फड़ाथे का? बताओ, बताओ। संगवारी, आप मन ला कोन कोन ला एकर जवाब मालूम है, कमेंट करके जरूर बताइए आप। देखथन। बता दिया। आज 100 रुपया ए जीतथे, या मैं जीतथों, एला देखथन फिर। नहीं, मोला नहीं मालूम। सुक्खा तरिया मा कोकड़ा फड़फड़ाए। नहीं मालूम। सही नहीं मालूम। संगियो बता दिया, अब 100 रुपये तो हार गए हो, तो आपे मन बता दिया भाई। और हमन के चैनल में जरूर सब्सक्राइब कर लिहा, कैसे लगथे वीडियो, वो बताइए कमेंट करके। तो संगवारी हो, आप मन हमन ला बहुत सपोर्ट कराओ, आगे तक लेके जाओ, अपन मया दुलार बनाए रखा, यही बस है। ठीक है, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये सवाल के जवाब मन कमेंट करके जरूर बताइए, जानत होइहा तो भी, नहीं जानत होइहा तो भी। ठीक है।